श्रीकृष्ण श्रीवासुदेव धनरायण प्रभो भक्तिधर्मात्मयो जन्म कृष्णो नारायणो हरे हरि कृष्णो गणश्याम धार्मिको भक्तिनन्दन बृहकृद धनं शुद्धो राधाकृष्णैश्च देवत मरुत्सुत प्रियाकाले भैरवार्यतिकेष वैराग्य आसिक योगेश्वरो योगकला द्रौरोतिरतिधैर्यवा ज्ञानी परमांसश्च एतत्कृत्यर्थिपाचिक क्षमानि निः सदौनिद्रो ज्ञाननिष्ठप्रिया सिद्धेश्वर स्वतन्त्रश्च ब्रह्मविद्याप्रवर्तक स्वरूपाचल स्थिति प्रशान्तोर्तिर्निर्दोषो सुरगुर्वा मोहन अधिकारो जनयन प्रवर्धक महाव्रत साधुशील साधु विप्रपूजक हरि प्रस्तोता साकार ब्रह्मवर्णन स्वामि निवारक सच्छास्त्रितिकारक कृष्णा च सापनकर कौलनिष्कलितारक प्रकाशरूपो निर्लम्ब सर्वजीवः भक्तिसम्पोष को वाग् चतुरवर्ग दाताति पावन अभोदे हृदब्रह्म राम दर्शकश्च परायत आ समुद्रान्त सद्गीर्गे श्रित संस्कृतिमोचन उदार सयानन्द साध्वे दर्व प्रवर्तक कन्दर्प दर्प जलनो वैष्णवक्रतुकारक पञ्चायतन सन्मानो निष्ठिक प्रगल्भो निस्तुः सत्यप्रतिनो भक्तवत्सल अनोषणो अनुक्षणो दीर्घदर्शि क्षणोर्मे विजयाक्षम क्षम कृतिरद्रोह रुजो सर्वोपकारक नियामकश्चोपशम स्थितिर्विनयवान् व्याससिद्धान्तमोदक मनो निग्रहयुक्तिम् नो यमदोतविमोचक पूर्णकाम सत्यवादि पुनग्राहे गतस्मय सदाचारप्रियतरं पुण्यश्रवणकीर्तनम् सर्वमङ्गलसद्रूप जन्म कृष्णो नारायणो हरि हरि कृष्णो जन श्याम धार्मिको भक्तिनन्दन बृहदनं शुद्धो राधाकृष्णैश्च देवत मरुत्सुत प्रियकाले भैरवा भीषण जितेन्द्रियो वैराग्य आसिक ौरोतिरतिधैर्यवा ज्ञानी परमांसश्च तीर्थकृत्य क्षमानिधि स गौ निध्रो ज्ञाननिष्ठ सपप्रिया सिद्धेश्वर स्वसन्तश्च ब्रह्मविद्या प्रवर्तक पाषण्डो चेदनपटो स्वस्वरूपाचल स्थिति प्रशान्तर्निर्दोषो गुरुगुरु देवोहन अधिकारो नयन उद्धमाद्मप्रवर्तक महामृत साधुशील साधु, साधु विप्रपोजक है प्रस्तोता साकार ब्रह्मवर्णन स्वामि नारायण स्वामि कालदोष निवारक स्थितिकारक कृष्णा चासापनकर प्रकाश रूपो निर्दम्ब सर्वजीवहितावह भक्ति सन्तोषको वाग् चतुर्वर्गपल निर्मत्सरो भाक्त वर्म बुद्धिदाताति पावन भगवद्विद् शकश्च पराजित आ समुद्रान्त सद्गीर्गे श्रितसं मोचन उदासानन्द धर्म प्रवर्तक कन्दर्प दर्प जलनो वैष्णवक्रतुकारक पञ्चायतन सन्मानो नेष्टिकप्रोषक प्रगल्भोने ो भक्तमत्सल अनुक्षणो दीर्घदर्शिक्षणोर्मि विजया क्षम निराङ्कृतिरद्रोह रुजो सर्वोपकारक नियामकष्टो भशम स्थितिर्विनयवान् गुरु अजातवे निर्लोभो महापुरुषात्मद अखण्डितार्षमर्यादो न्तमोदक मनो निग्रहयुक्तिम्नो यमदोत विमोचक पूर्णकामः सत्यवादि गुणग्राहे गतस्मय सदा जन्म कृष्णो नारायणो हरि हरि कृष्णो गणश्याम धार्मिको भक्तिनन्दन बृहत् शुद्धो राधाकृष्णैश्च देवत मरुत्सुत प्रियकाले भैरवा ज्यतिभेषण जितेन्द्रियोजितार वैराग्य आसिक तिधैर्यवा ज्ञानी परमांसश्च तीर्थकृत्यर्थिपाचिक क्षमानिधि सदौ निद्रो ज्ञाननिष्ठस्तपय सिद्धेश्वर स्वतन्त्रश्च ब्रह्मविद्या प्रवर्तक पाषण्डो चेदनपटो स्वस्तरूपाचल श्रिरि ोर्निर्निर्दोषो सुरपुर्वा देवोहन अधिकारो नयन उत्तमात्मप्रवर्धक महाव्रत साधुशील साधु विप्रपूजक हरिन्दय च प्रस्तोता साकार ब्रह्मवर्णन स्वामि स्थितिकारक कृष्णा चास्थापनकर कौलिष्कलितारक प्रकाशनो सर्वजीवनिता भक्तिसम्पोष भो वाग् चतुरवर्य पलात्र निर्मत्सरोभावर्म बुद्धिदाताति पावन भवति ब्राह्मधाम शकश्च पराजित आ समुद्रान्त सद्गिर्गे उदार सयानन्द साध्वी धर्म प्रवर्तक कन्दर्प दर्प जलनो वैष्णवक्रतुकारक पञ्चाय सन्मानो निष्ठिक प्रतपोषक ो भक्तवत्सल अनोक्षणो दीर्घदर्शिक्षणोर् मे विजया क्षम निराङ्कृतिरद्रोः रुजो सर्वोपकारक नियामकश्चो वशम स्थितिर्विदयवान् गुरु अजातवेोभो महापुरुषात्मद अखण्डितार्षमर्यादो मनो मनोनिग्रहयुक्तिनो यमदोत विमोचक पूर्णकामः सत्यवादि